पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, याडी जगदंबा भवानी, महान तपेसरी रामरावजी महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब। खरंच गामेर नायक दरबारी सरपंच स्वामी, गामे गामे त्यावाळ पैपामळ समधी सगासेण, आज दुखेर मंडपे जमेवाळ सोळे भाई, अबे ताणी गाय हमार हरिभक्त पारायण उत्तमजी महाराज, लक्ष्मण महाराज, हमारो बापू, आज हमारे नंतर गायवाळ हमारो हरिभक्त पारायण बलदेव महाराज, असे सुंदर मधुर वाणी मध्ये आपणेन बोध कीदे, आपण आज राती श्रवण कीदे। म सुद्धा मारे वेळे माई म तमार सेवा करियो, तम आज राती श्रवण करियो, अस अपेक्षा बाळगू छु आणि मारी कार्यक्रम सुरुवात करू छु। आज आवडा मोठो मंडप, आवडा मोठो sound system, YouTube channel, चार पाच गावण्या, ई कसेन छ, ई तमनेन हमनेन सेन मालम छ। हमारे चव्हाण परिवारे माईती हीरामन बापू मंगळू चव्हाण, ई स्वर्गवासी वेगो जेन आज 4 दन वेगे। 4 दने निमित्तेती आजेरो नामदान आणि सवार ए समाजे रीति रिवाजेनुसार वेवाळो अन्नदान। ओन संत के, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयास हरेक वाटे देवा। करतानी कुळी कन्या पुत्र सात्विक मने चावच, जना याडी बापेन आनंद वेजावच, वसे आनंद साजरो करेच। दी बेटा राम लक्ष्मणे सरीक। हमारो तुकाराम बापू, हीरामनजी चव्हाण आणि दयाराम हीरामनजी चव्हाण आणि चार भेन, हमारे डोकरा बापूरी चार छोरी, मंगलाबाई हरू राठोड करजगाव, संगीताबाई बसरामजी राठोड रेवाळो करजगाव आणि स्वर्गीय आदिबाई आणि स्वर्गीय बालीबाई अशी चार छोरी, दी छोरा आणि एक छोटोसो आवडाको परिवार छे। चव्हाण परिवार खूप मोठो छे करज गामेरो। करतानी ए आत्मान चिरकाल शांती मळ, पुनरी मानवी जन्म मळ। जो चव्हाण परिवारे दुःख वेगो, दुःख सावरेरी ईश्वर शक्ती द। अतरा बोलतो हुयो आंगेर कार्यक्रम सुरुवात करू छु। बोल जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातोश्री की जय। महान तपेसरी रामरावजी महाराज की जय। वसंतरावजी नाईक साहेब की जय। स्वर्गवास गोविंद महाराज की जय। प्यारे मित्रों, साई शास्त्र पुराण करना नमन कीदे। मृत्यु लहान पण कीर्ती महान। करतानी हमारो हरिभक्त पारायण उत्तमजी बापू, ओ करनायकेने पाचवीर मंडपेम लादणे बेसार दिनो। पण बंजारा समाजेरो कुलदेवत जगद्गुरु सेवालाल महाराजेर प्रत्येक गावण्या भजनेन मुठच वोर नाम गावच। का की ये बंजारा समाजेरो पहिलो कवी जगद्गुरु सेवालाल महाराज हुयो। वा, वा, वा। आज वो बाजार न काढा तो आपणेन भजन कोनी समझ। कोनी कळेवाळ। करतानी पानेर थाळी, काकरीर झांज, भाटार नंगारा। वा, वा, वा। असे तीन वाजा। हा, मेलगो। मेलताणी चलो गो। हा, हा। करतानी ओरे सोय आपणो भजन वेवाळो छे। छे नी रे। जगद्गुरु सेवालाल महाराजेन प्रार्थना करा। वा। ए मोथेवाळा, हा। ए चव्हाण परिवार मंडपेम तोन आणू लागत छ। बापू। आणि दुखेरो निवारण करणू लागत। करणू लागत। दुखेरो? करणू लागत। भाया तारी पागडी धोळी धोळी, दिखायनी मूर्ती कत देखा। समाजेरो कुलदेवता छी तू, समाजेरो कुलदेवता छी तू, खडा उपमा तो करे देखा। श्रीरामेर मंदिरेम जान देख भिया। हावनी। तोन पागडी धोळ दिकाव। हा, दिकाव छ। भोपापुरेर मंदिरेम जान देख। हा, तो पागडी धोळ दिकाव छ। कवळ्यार मंदिरेम जान देख। हा, पागडी धोळच रिय। तेलगवाळ्यार मंदिरेम जान देख। हा, धोळच। पौरागडेर मंदिरेम जान देख। हा, धोळ पागडी। का पिळी छे? हा, का हरी छे? का गुलाबी छे? हावनी। का छे? ई समाज धोळो सब। वा, वा, वा। सेवालाल महाराज, हा। ए समाजेन वार्निंग दिनो। देनाको। ए समाजेन वार्निंग दिनो। वार्निंग दिनो, चेतावणी दिनो। हा। ई समाज धोळो सब छ। वा, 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 वा। ए धोळेन जरसेक जर गागरो लागो। जरसेक जर डाग लागो। तो घर जाय बरोबर का मार कपडा पटकन धो। हा, जल्दी। कपडा पटकन। हा, जल्दी धो। हो, हो। हा, हा। आजे ताणी म एन धोळो सब रखाडो छु। ए समाजेन डाग कोनी लागे दिनो। हा, हा। तम बी डाग मत लागे दिजो। हा, बरोबर। करताणी प्रत्येक मंदिरेम धोळ सब पागडी। पागडी छ। अन पागडी रच कत? हा, पागडी मातेम। मातेम। हा, हा। मातेती काम करजो बेटा, लागो। वाह। मातो चलाव। चलाव। मातो? हा, चलाव। चलावजो। हा, हा। सारू आपणे सारू पागडी अन खड़ाऊ। खड़ाऊ मेलगो। पागडी अन खड़ाऊ। मेलगो छ। ए भाया तारी पागडी। वा, वा, वा। तारे बिना नाम लाम केरो। जरूर। जय जगद्गुरु सेवालाल महाराज। ए बापू। तळी तळी पाषाणे भरन गुरु राय जगद्गुरु सेवालाल महाराज तू छी। हा, तू छी। तारे बिना हम नाम केरो लेवाचा। केरो लेवाचा रे। चॅनल काढ सहारो भरो। हा। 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 बाबा, तारे बिना हमने न छेनी सहारो। सहारो। आज ये समाज जो ओळखावच। हावनी। तो जगद्गुरु सेवालाल महाराजेर नामे। नामे बी हावनी। हा। हा। आपण एकेमेके नाही ओळखी देऊया। हावनी। पण एकेमेके जर जय सेवालाल के नाके। हा, तो। आपण गोरमाटी छे। आपणोच गोरमाटी छे। हा। आपणोच बंजारा। आपणो बंजारा छे। वा। म्हणजे हा, हा। तारे काही हमार समाजेर ओळखी नाही। हा, ओळखीच बापू। पण तारे बिना हम नाम ला के। हा, केरो नाम ला। हा? हावनी। बेल फेका मातो टेका र भाया तार पागडी। पागडी धोळी धोळी। हा। हावा। बाबू, आणि खडाऊ मेलगो। हा। खडाऊ? हा, खडाऊ मेलगो। खडाऊन पागडीच मेलगो। नित मंदिरेम जान देख तू। हावनी दी। देखो मंदिर रंगे रंगे मूर्ति। हा, हा। गज्जू भाऊ श्यामरावजी राठोड, ए राठोड साहेबे सामुती 21 रुपयार पारितोषिक आहे, धन्यवाद। तसेच हमार रामराव सीतारामजी राठोड, 11 रुपया, काशीराम राठोड खोला, एनु सामुती 21 रुपया, डॉक्टर रोशन श्रीराम चव्हाण 21 रुपया, धनलाल सोनाजी चव्हाण। सपावट, इंदु सामुती 21 रुपया, आनंद परसरामजी राठोड, 21 रुपया, जवरसिंग महाराज पुजारी, सेवादास मंदिर, करजगाव, इंदु सामुती 21 रुपया, सुभाष धनलालजी चव्हाण, 21 रुपया, अंबरसिंग रामनाथ राठोड, 21 रुपया, कुमारी स्वानंदी पांडुरंगी राठोड, 21 रुपया, दिलीप दीना राठोड, टंटा मुक्ती अध्यक्ष, ए हमारे अध्यक्ष साहेबे सामुती 51 रुपया, अंकुश राहुल चव्हाण, सपावट, इंदु सामुती 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। तसेच सौ सरिता दयारामजी चव्हाण, हमारे हीरामन बापूर बोडी ओर सामुती ससरेर आत्मान चिरकाल शांती मळ करतानी 101 रुपया पारितोषिक दिनो, धन्यवाद। सौ सविताबाई श्रीरामजी चव्हाण, ए हमारी भेने सामू सुद्धा 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद, धन्यवाद। शिवलाल, हा, शिवलाल रामजी सपावट, इंदु सामुती हमारे डोकरा बापूरो भतीजो, इंदु सामुती 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। बढ़िया वेगी सुरुवात आप। कशेर? पिसार। भजनेर सुरुवात तो जनाज वेगी रे। जना पिसार केरो। पिसार काई? मस्त वेगी सुरुवात। काई लेगो डोकरा? हा, काई कोनी लेगो। अरे, काई ले जायवाळ छी? हा। अरे, नंगा आना नंगा जाना, क्या है मुसाफिर तेरा ठिकाना। तेरा ठिकाना। हा, काई ले जायवाळ छी इचा? हा, हा। अन संत बरका बरका केरे आबेताणी हमार भजनेवाळ। हा। अरे, काय करत रे? धन, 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 धनासाठी जातील प्राण। पण हेट पिसा न पडे तो लागच भन, भन, भन। काय? हेट पिसा न पडे तो लागच भन, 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 ओरे सोई लागेनी मारो मन, मन, मन। असो काय? म तो कुछ हातेन धरो आजी एक दी डायरी। हा। आय दो सन, सन, सन। हा। हे जर आय दे सन, तो रातभर भजन चालिय दन, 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 दन। इटेर भट्टी बनी कन, कन। इटेर भट्टी साधच काय म्हण रे? हा, रुमणे। येन साधच। रुमणे। ए, पिसा टका सोबत आयेनी भ्या। हा। हा? अरे सोबत काई आयवाळ छे रे? काई आयेनी। काई लेगो डोकरा? काई कोनी लेगो। हा? सबन हात मेलगो। हा। आणि मेलगो जको ये मांडो आमचं। हा। मेलगो जको? हा, ये मनावे। परी कीर्ती रूपी उरावे। अतरी थंडी वेताणी मांडवा फुल भरो। हा। मांडवा? हा, फुल छ। फुल भरो छ। हा, बरोबर। देखो, देखो मंदिर रंगे रंगेर मूर्ती। मूर्ती। शिर्डीन गो। हा, साई बाबा। साई बाबार मूर्ती। मूर्ती। शेगामेन गो। हा, गजानन महाराजेर मूर्ती। पांडुरंगेर मूर्ती पंढरपूर। हा, पंढरपूरेन। माहुरेन? हा, तो दत्तात्रेय मूर्ती। फक्त पोरान घेतो। हा, खडाऊन पागडी। खडाऊन पागडी। वा, वा, वा। खडाऊ कशेन? हा। खडाऊ? खडाऊ म्हणजे बापूर पग। पग। ये पगेन आचे रे दिजो कलागो। वा, आचे वळण लगाव। पगेन एवढी एवढी मत जाय। हा, मत भटके दो। हा। हा, म्हणे। पगेन वाईट वेसरे साम मत जाय दो। आची वाटेती ले जाव वाईट जागे पर मत जाय दो। एन आची वाटेती ले जाव। वा, वा, वा। आची वाटेती? हा, ले जाव। ले जाव। हा। ये दीच जागे बदल रेगे कलागो, माथो आणि पग। पग। तमार उधार वेसोय रे। रेनी। तमार उधार वेसोय रेनी। पण हम ये दी हमन जमे दे रे कोनी। हा, हा। ये हमार हा, जमणारो कोनी। मान रे कोनी। ये हमार हा, मान रे कोनी। मान रे कोनी। हा, बरं। करतानी हम रंगे रंगेर मूर्ती देख रे छा, पण जगत गुरु सेवालाल महाराजेर मूर्ती। हा। कती छेनी। कती छेनी। फोटो सुद्धा छेनी। हा, हा। अब हम चालू बार रे छा। बनावट करतानी एक फोटो बनायचा। कोईतरी बना आणि ऊपरती मूर्ती बनायचा। नहीं तो हमार बाप दादा जुने जुने, हमार बाप दादा केमे लगे बापूर फोटो कती छे? हा, कती छेनी। बापूर फोटो? हा, कती छेनी। कती छे चा। हा, हा। ताणी भजन कच। ए भाया दारी हौस्या गौस्या मासा मासी। हा। आज याडी जगदंबा माते बेटी छ। बेटी छ सासी। हा। हा, बरं। कथाई जगद्गुरु सेवालाल महाराज। वा। याडी जगदंबा। हा, हा। बद्ध सासी बेटी छ। सहवास कर। वास कररी छ। हा। कथाई म्हणून प्रार्थना करे छ, चव्हाण परिवारे दुःख छ। ए दुःखेर निवारण करे सारू तमने नात आणू लागत। आणू लागत बापू। ये नात? हा। हा। हा, हा। कथाई आवडा मोठो मंडप। हा। आवडा मोठो मंडप। मंडप। वा। अब रात भरेरो नामदान, सवार अन्नदान। अन्नदान व्यवहार। कसेन छ? हा। हमारे हीरामन बापूती। हा। हमारे हीरामन बापूती। बापूती। हा, हा। अन कळता काही चूक वेगी। वेगी विय। अन हा। पापेरो बोजा ज्यादा वेगो वे, पुण्यरो साटा कमी पडगो विय। हा। तो ओर सारू नामदान, ओर छिजाबर कररे चुको अन्नदान। अन्नदान। वा। पछ, हा, हा। ए पुण्यरो भर काढे सारू नामदान छ। नामदान। हा। हा। नहीं तो ओर पुण्यरो साटा कमी पड जाय। तो तू अन कळता हमारे बापून दुसरे जन्मेम, हा, वेलारो जन्म दे दीस। दे दीस। करतानी 84 योनी माईती मुक्त कर। हा, हा। अन ओर सारू आजेरो नामदान छ। नामदान। ओर सारू? नामदान। चुकत 84 घडी मोती वाला, चुकत 84 घडी। 84 योनी माईती हमारे हीरामन बापून मुक्त कर दे। हा, मुक्त कर। हा। हा, बरं। और 84 घडी। हा, चुका दे। निदान करता। वा, वा, वा। तू जर दुसरे योनी माई नाक दीस, हा, तो धडधडी लेवू लागत। लेवू लागत। हा। हा। वेदा बोकड्या मन काढले जाय। हा। ए जगद्गुरु सेवालाल महाराज। ए बापू। तू जर वन शेळी योनी माई। हा, नाक दीस। बोकड्यार जन्म दे दीस। दे दीस बापू। तो गर्दनी वन। हा। पलाटीन चराय। चराय। पिलोणेर वेल। वेल खराय, चिकणो चट करिय। चिकणो चट वे जाय। हा। गर्दनीन खाड पड जाय। पड जाय। आंगा चुको। हा। नवरात्र आय। हाओ। नवरात्रे माई छे काई गर्दनी बोकड्यान वेची। हा। हा? हाव नी। जना पूजा करेवाळो ले जाय। ले जाय। पण हानू लेन जाईन महाराज। हा। हानू लच काई बोकड्यान। हा। वो तपासणी करच पाहिजे। बरोबर छ। तपासणी कुकन वच? हा। पहिले हानू कडे हात मेलन देखच, ई जाडो छ, पातळो छ। हा। पण जनावर देखन किंमत। पूजा करेवाळो। हा। पण 7000 ले लिया। ले लिया। पण 10,000 ले लिया। हा। ले जातानी देवी कन हुबो कर दिया। हो। पाणी ठलाय। हा। टिको लगाय। टिको लगाय। अन धोकिया। धोकिया। लया। लया, ल। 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 हा। काई चुकी भोली वेगी वे तो ले लया। माफ कर दया। हा, ले लया, ल। आप कान सामसो कोनी? हा। नानक्या काटरेचा। आंगे साल येती मोटो लाया वजी। हा। लया, ल। पाणी ठलाव करिया। हा। बोकड्यान रिसाव करिया। हा। बोकड्यान रिसाव करिया। मग बाप छू। हा, मन या, या का केरेच? या, या का केरे? आजी घरेर बाई को। हा। बेटा सुन्या, तार हातेती टिको लगा। तू लगा टिको। नाक पाणी। हा। हा, लया। लया, ल। लया। हा। तुला बोकड्यान वाटे या, या का केरेच रे, मग बापू छू। बापू छू। हा? मग बाचून मन या का केरेच? लोक। हा। बाबू। हा, बोकड्या लेले धरले। हा? हा। अन वन पटकिया। पटकिया। जनाव की आबे ताई तो या के, बा के। हा, पटकरेच का? आ छिजाबर पटकरेच का? वन वाटे मन लाड करारेच। मन लाड करारे। ठीक छ बा, लाड करारेच। हा। हा। मुंडी फेरिया। हा। जना के हे तो मुंडी फेरफार कररेच। हा, आजी वाटे सासी लाड चालू आहे, जास्त लाड चालू आहे बा। मग मन लाड कररेच काई बाबा? हा। या केरेच, बा केरेच। हा, पच लिय बूट छर्री। खंड्या। हा। जना ऊ के बाप रे। हा। याई कच। हा। बाई कच। हा। छरी दच। खूबच छ बा, खूबच। वसो जन्म हमारे हिरामन बापून देस, हा, हा। असे एवढी माहिती मुक्त कर देस, हा। आणि ओर सारू नामदान, ओर सारू अन्नदान। चुका दादा। अन कळता कुकडेर जन्मे माई। हा। कुकडो बणा नाकीस। हा। हवे जाय कुकडो बाट देखी अभागाई। बोल रा। पच ले जाताणी काठी हर जंगलेर माई। हा। आणि सीता देवी करते ते बापू। हाव नी। लक्ष्मण महाराज। हा। तो शिरा बुनते ते। हा, कढाई कर। हा, ऋषी महाराज प्रसाद करते। हा। आ प्रसाद बंद वेगे। हा, आवो बंद वेगे। अब मार वागाई सोबत करन मन रुवेरो। हा। मन या ऋषीन शिरा करारो चुकत। हा। वागाई भूक पडीच। हा, वागाई? ओर वासू कुकडो चाव। ओर साई कुकडो। हा। ओर साई बोकडो। हा। हा? हा। पण नुण मसालो भरिया थोडी गुरुदेव। खूजाऊ पारली थडी। काई जगद्गुरु सेवालाल महाराजेन याडी जगदंबान प्रार्थना करू जे या। हा। हमारे बापे ध्यान करता चुकी वेगी तो वसो जन्म मत देस। हा, हा। हा? हाव नी। जंगलेम काठे लाई के जन्म मत देस। हा, हा। मनक्यार जन्म देस तो मत देस। हा। बेलेर झाड कर देस। शाबास, ऊ चालिए। बेल तोडन लाय। हा। तारे पिंडे पर पडिये। हाव नी। ओ जीवेरो उद्धार वे जाय। हा। ओ जीवेरो उद्धार वे जाय। हा। हा। करतानी? हा। ए, आजी काई करिया? कनी? चुका दे जावराजी। नाम कनी पांड्या। हा। बापू मरो रे। विनोद विलास शामरावजी राठोड। हा, विलास शामरावजी राठोड, हे हमारे विलासे सामुती सासी, हा, हमारे रोहिते सामुती सुंदर जन्म हमारे हीरामन बापून मळी छे, असो जन्म न मळी छे करतानी 21 रुपयारो पारितोषिक आहे, तो धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। हा। करतानी आजेरो नामदान छे भिया। हाव नी। हा। सवार दोई छिजावर अन्नदान करेवाळ छ। हाव। करतानी असो पापेरो बोजा काई वेगो विय अन कळता चूक वेगी विय, तो पापेन नष्ट करे सारू आजेरो नामदान छ। हा। प्रफुल्ल राठोड, रेवाळो वडगाव, डोकरार पोता जमाई। हा, पडपोतो, ओनु सामुती 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। तुकारामजी हीरामनजी चव्हाण, हमारे डोकरा बापूरो सुपुत्र, बापेर आत्मान चिरकाल शांती मळ करतानी 101 रुपयार पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करतानी। हा। ज्याचे खावे मीठ, त्याचे काम करावे नीट। आज बापूरो चौथो दन छ। हा। अन सवार पंचमी छ। पंचमी छ। आणि समाजेर रीती रिवाज सवार पाचवीरो कार्यक्रम वेवाळ। हा। आज सामी तिन्ही जगाचा। हा, बापा विना भिकारी, आई बापा विना भिकारी। पहिले हमार डोकरी चलगी रुक्माबाई। हा। अब हमारो हिरामन बापू चलो। चलो गो। दोई छिजाबर। हा। चारी छोरी। वा, वा, वा। वनवासी वेगे। वनवासी वेगे। वनवासी वेगे। वेगे। हा, हा। करतानी भजन कच। चलो गो बापू छोडतानी, अरे मुंडो सेती मोडतानी। चलो गो बापू छोडतानी, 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 मुंडो सेती मोडतानी। अब तेरवी करो, पाचवी करो, हा। मत करो, मत करो। बजने वाळेन बलाव, हा, मत बलाव। मत बलाव। वा, वा, वा। देखेन बापू आरो कोनी। कोनी। देखेन बापू हा, आरो कोनी। आरो कोनी। करतानी हमारो नारायण रामचंद्रजी चव्हाण। आधी तो बंबई सर। कोण आहे तो राळो? फोन पे। मोटो साहेब पण को काही बाबू। फोन पे मार दिनो। हा, वो कसे बा धर्म, हा धर्म जागृतीर कार्यक्रम कररो छु कला, मुंबई छु कला महाराज, मन जना फोन आयो तोरो। हा। केतान डोकरी छ रे और पुण्यवान डोकरी छ हमार फूफी। हा। हा, ऊन वाटो मार छोरा चलगो पण म छु बेटा जीवते आता। शाबास। करतानी ओर सामुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। देवानंद भाऊ पांडू चव्हाण, खंडू चव्हाण, एंदु सामुती 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। देवीदास महाराज मंडप डेकोरेशन, एंदु सामुती 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। पोतो श्रीराम भारत चव्हाण सपावट, ए हमारे सपावट भैया सामू सुद्धा 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। नारायण पवार, एंदु सामू सुद्धा 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करतानी। चलो गो बापू छोडतानी, मुंडो सेती मोडतानी। चलो गो बापू छोडतानी, मुंडो सेती मोडतानी। आज सेती मुंडो मोडतानी। हा। बेटा, बोडी, नात्या, पोर, हा। संबंध देखिए आपण। वा, वा, वा। पण बापू दिखाय वाळो। हा, दिखाय वाळो छे। हा, हा। की आपणेती ऊ मुंडो मोडन चलो। चलो गो। मुंडो मोडतानी? चलो गो। चलो गो बापू। मुंडो सेती मोडतानी। चलो गो बापू छोडतानी। मुंडो सेती मोडतानी। तेव्हा माय बाप। दोई छिचाबर बेटे वेरे। हा, हा। दोई बोडी बेटी वेरी। वेरी बाबा। नात्या पोत बेटे वेरे। बेटे वेरे। चारी छोरी चारी वरती बेटी वेरी। बेटी वेरी। जमाई बेटे वेरे। हा। हा, पण काळान बापे मार दिनो। उडी। पुरो तांडो जमार। हा। होणार? 8 तारीख। 8 तारीख। हा। पुरो करजगाव जमा। हा। पण वा, वा। संत केमेले, काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माय बाप। याडी बाप छडायवाळो छे। कोई छडायवाळो। तो नायकन कारभारी काई करेवाळो। दूर काई चालेवाळो। ओंदू देखता काळ आन उडी मारो। हा। ए चव्हाण परिवारे घरेमा। वा, वा, वा। ए हमारे तुकाराम भियारे घरेमा। घरेमा। ए हमारे दयाराम भियारे घरेमा। हा, हा। काळेर उडी पडी भिया। हो। अन हमारे सोने सरीक मूर्तीन काळ झल्ले। हा, झल्ले गो रा। काळ? हा, झल्ले गो। कना लेगो? हा। मालम छ काही? हा। मालम छ? कनी? हा? तारीख 8 शनिवार। 8 तारीख शनिवार। दन शनिवार। हा। आकाशेम घार फर। घार। हा, फर। मोदनामेर घार। हा, आकाशेम फररी। हा। खाय सारू धुंडरी। धुंडरी रा। खाय सारू? धुंडरी। धुंडरी। हा। बाबो अन बाप के लगो, ए तुकाराम। हा। बेटा, मार तयारी कर रे। मन जाणू। हा, जाणू लागत। मन बलाणो आवगो। आवगो, मन जाणू मन लागत। आब बलाणो आय पर जाणू लागत। हा। वरची तुटली दोरी। खालची बोंबल्या मारी। बाबो। हा। जना उचेर दोरी तुट जाय बा। वा, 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 वा। आपण तारण मार काही चाले। काही चाले।